Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum. अॼु असां इस्लामियात 9th ऐं 10th क्लास जी पढ़ी रहिया आहियूं, जंहिंजो लेक्चर नंबर 4 आहे। असां अदरसुल अव्वल जो जेको ॿियो हिसो आहे, अदरसुल अव्वल बे, उन जूं चंद आयतूं उन्हनि जी वज़ाहत तव्हांजे साम्हूं पेश कंदासीं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरतुल अनफाल, अदरसुल अव्वल, हिसो नंबर 2 यानी बे। आयत इज़ युग़श्शीकुमुन नुआस अमनतम मिन्हु व युनज़्ज़िलु अलैकुम मिनस समाई माअन लियुतहिरकुम बिहि व युज़हिब अन्कुम रिज्ज़ शैतानि वलियर्बित अला क़ुलूबिकुम व युथब्बित बिहिल अक़दाम। आयत नंबर 2 इज़ यूही रब्बुका इलल मलाइकति इन अन्नी मअकुम फथब्बितुल लज़ीना आमनू। आयत नंबर 3 या अय्युहल्लज़ीना आमनू इज़ा लक़ीतुमुल लज़ीना कफ़रू ज़हफ़न फ़ला तुवल्लूहुमुल अदबार। ये 3 आयतूं अॼु जे सबक़ में असां पढ़ियूं आहिनि। हाणे इन्हनि जी वज़ाहत इहा आहे जो अदरसुल अव्वल जो जेको ॿियो हिसो आहे, इन में अल्लाह सुब्हानहु व तआला ग़ज़वा बदर में जेके कुझु मुस्लमाननि ते इनाम कया, इकराम कया, महिरबानियूं कयूं, फज़ल कया, उन्हनि जो तज़किरो मौजूदु आहे। सभ खां पहिरीं आयत में अल्लाह सुब्हानहु व तआला मोमिननि खे हिकिड़े इनाम जो यादगिरी ॾियाराई आहे त इज़ युग़श्शीकुमुन नुआस, मोमिनो मुस्लमानो उहो वक़्तु यादि करियो जंहिं महिल तव्हां ग़ज़वा बदर में काफ़रनि जे साम्हूं विड़ी रहिया हुआ ऐं अल्लाह पाक तव्हांजे मथां निंड खे मुसलत करे छॾियो ऐं तव्हांखे मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा हलंदे जंग विड़ंदे झूटा आया पे। इहो अल्लाह पाक तरफ़ां तव्हांजे लाइ सुकून जो बाइस हो ऐं अल्लाह सुब्हानहु व तआला तव्हांजे लाइ आसमान खां मींहुं वसायो, जंहिंजे करे तव्हांजूं तमामु घणियूं ज़रूरतूं पूरियूं थी वयूं। गर्मी जो ज़ोर टुटणु, पाणी खे जमे करे जानवरनि जे लाइ ऐं पंहिंजी ज़रूरत जे लाइ गॾु करे रखणु, ऐं गॾोगॾु जेका थकावट ऐं जेका जंग जे करे सुस्ती हुई, सफ़र जी थकावट, उहा अल्लाह पाक दूर करे छॾी। ऐं अल्लाह पाक शैतान जेके वसवसा शैतान जे तरफ़ां आया पे त तइदादु घटि आहे, काफ़रनि जी तइदादु घणी आहे, इन वसवसनि खे बि अल्लाह पाक तव्हां खां परे करे छॾियो। तव्हांजा हौसला अल्लाह सुब्हानहु व तआला बुलंद करे छॾिया। ऐं ॿियो इनाम अल्लाह पाक इहो कयो जो अल्लाह सुब्हानहु व तआला प्यारे पैगंबर खे वही करे ॿुधायो त जेकॾहिं मुस्लमान इस्तिक़ामत सां, बहादुरी सां ऐं सब्र सां विढ़ंदा त अल्लाह पाक तव्हांजी मदद जे लाइ 1000 फ़रिश्तनि जो नुज़ूल फरमाईंदो। इहे 1000 फ़रिश्ता बि नाज़िल थिया ऐं उन्हनि फ़रिश्तनि खे बि अल्लाह पाक इहे हुकुम ॾिना त आउं तव्हां सां गॾु आहियां, तव्हां मुंहिंजे बाननि खे, मोमिननि खे साबित क़दम रखो। ऐं टी जेका आयत में अल्लाह पाक फरमायो, जेको हुकुम जारी कया विया, उहो इहो त या अय्युहल्लज़ीना आमनू, ए ईमान वारो, जंहिं महिल तव्हां काफ़रनि सां मिलो, जंग में मुठभेड़ थी वञे हली ऐं जंग जो जेको घेरो आहे तमामु सख़्तु थी वञे हलियो, उन टाइम ते तव्हांखे पंहिंजी पुठी फेराए करे भॼणो न आहे, छो जंग जे मैदान में भॼणु इंतिहाई कबीरो गुनाह आहे। सिर्फ़ु 2 सूरतनि में इंसान जंग जो मैदान छॾे सघे थो। नंबर 1, इंसान पोइते वञी करे को असलो वग़ैरह इंसान वटि खुटी वियो आहे, ख़तमु थी वियो आहे, उनखे खणी करे वरी हमिलो करे थो, या वरी पंहिंजे कुझु जमायत जे टोले जेके माण्हू सां मिलण जे लाइ मिली करे उन सां गॾु वठी करे वरी हमिलो करणु चाहे थो, त इन 2 सूरतनि में भॼी सघे थो, मैदान खां थोरो हटी सघे थो। जेकॾहिं न त इन खां अलावा कंहिं बि सूरत में भले शहीद थी वञे हलियो, पर मैदान जिहाद में जाम भॼणो न आहे, छो जो अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 7 हलाक करण वारा जेके गुनाह ॿुधाया आहिनि, कबीरा गुनाह, उन्हनि में हिकिड़ो गुनाह इहो बि आहे जो इंसान मैदान जिहाद में जाम भॼी वञे हलियो। अल्लाह पाक ग़ज़वा बदर जे हवाले सां मुस्लमाननि ते ॿिया बि कई इनाम कया। मुस्लमाननि जो रोब काफ़रनि जे दिलनि में अल्लाह पाक विझी छॾियो। काफ़र जेके हुआ उहे मुस्लमाननि खे घटि ॾिसी रहिया हुआ ऐं मुस्लमान तइदाद जे एतबार सां काफ़रनि खे घटि ॾिसी रहिया हुआ। जो जीअं अल्लाह पाक जो जेको फ़ैसिलो हो, इहो फ़ैसिलो पूरो कयो वियो ऐं अल्लाह पाक मुस्लमाननि खे फ़तह ॾिनी। तइदाद घटि हुजण जे बावजूदि बि अल्लाह पाक मुस्लमाननि खे फ़तहयाबी सां हमदकार कयो। अॼु जो सबक़ इहो ई आहे। इहे जेके मुख़्तसर जेके अहकामात आहिनि, मुख़्तसर अल्लाह पाक जा इनाम ऐं फ़ज़ल जेके ग़ज़वा बदर जे हवाले सां मुस्लमाननि ते कया विया, इन्हनि खे पढ़ियो वञे, परखियो वञे ऐं इन्हनि खे यादि कयो वञे। वस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।